ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर। गुरुर्ब्रह्मा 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 गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर। माता पिता गुरु बंधु सखा तू। तारले तो भव सिंधु सागर तू। बोल भाई। गिरिधरा रे चक्रधरा। गुरुर्देव महेश्वर। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर। माता पिता गुरु बंधु सखा तू। तारले तो भव सिंधु सागर तू। हा भाई। गिरिधरा रे चक्रधरा। गुरुर्देव महेश्वर। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर। गुरु गोविंद दोई साथ खडे रे। वेद पुराणी तेरो लेख पडे रे। बोल भाई। गिरिधरा रे चक्रधरा। गुरुर्देव महेश्वर। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर। नीरज नाई प्रभु मोहाई माया। निर्मळ कर करू कांचन काया। दिगंबरा रे विश्वंभरा। गुरुर्देव महेश्वर। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर। नीरज नाई प्रभु मोहाई माया। निर्मळ कर करू कांचन काया। दिगंबरा रे विश्वंभरा। गुरुर्देव महेश्वर। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर। गुरुर्ब्रह्मा विष्णु महेश। नाम गाऊ रे गुरु तारो हमेशा। वा भाई, वा भाई। रामेश्वरा रे परमेश्वरा। गुरुर्देव महेश्वर। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर। गुरुर्देव गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। क्या आजेरो, आजेरो कार्यक्रम सुंदर असो शेरे तमारे हमारे माई कळजे कन घर कर मेलो हमारो हरिभक्त परायण समाधान महाराज। ओ, वा। सुंदर सो असो कवी, जेन आपणे समाजेरो भूषण के महाराज, आवाजेरो जादूगार आपणे माईती चलेगो। जेन आज 13 दन वेगे। हॅलो। आणि वो उत्तर कार्य साधू संत केदिने, याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. तुका म्हणे एक मरणाची सरेन उत्तमची उरे कीर्ती मागे. कीर्ती मागे. पण बापू ई ओर कीर्ती छ। ओ, अल्पायुष्य आपणेन समजान केदिने लोक। कतरा वर्ष जगे? 1400 वर्ष चांगदेव जगो कच। कतरा? 1400 वर्ष, पण कोरोकट चांगदेव। कतरा वर्ष? 1400 वर्ष। ओन किंमत छेनी महाराज। मनक्या अल्पायुष्य जगो, पण कसे प्रकारेती जगो ओन किंमत छ। ओ, हमार नेहमी करता फोन चालू र। अन भेटी गाठी हमारी मिनाम, दी मिनाम, तीन मिनाम भेटी गाठी वेती र महाराज। सुंदर। आणि हमार दोयरो नाम एक र। आणि योग आसो र महाराज हमारो। वाह। एके जागा हमारो कार्यक्रम लिदे। समाधान महाराजेरो अन मारो कार्यक्रम लिदे आणि योगायोग महाराजो घरेवाळेरो नाम सुद्धा समाधान र। तिन्ही एक हमार श्रावण भाऊ सोबत वेतो। आत्री मजाक महाराज, हमार भजन बंद वेजार बाद हम रातभर सुते कोनी महाराज। कि बा योग काई जुळन आयच। उन्हें संत के, ये भजनेरे मेळेती एक फूल तुटगो। फूल तुटगो रे सुगंध मेलगो। बोला। ये भजनेरे मेळेती एक फूल तुटगो, फूल तुटगो रे सुगंध मेलगो। ये भजनेरे मेळेमा एक फूल चलगो, फूल तुटगो रे सुगंध मेलगो। ये भजनेरे मेळेती एक फूल तुटगो, फूल तुटगो रे सुगंध मेलगो। कोनी काई? चलेगो बापू। शरीरेती अदृश्य वेगो। हमार माऊली शरीरेती अदृश्य वेगो। आपणेन दखावाळा छेनी, पण कीर्ति रूपी जिवंत छ महाराज। सूरत से गिरदबड़ी बिन पंख उड़ जाए, सूरत तो जाती रहे लेकिन कीरत कभी न जाए। जत लग चांदा सूर्या छ वते लगो हमार माऊलीरो नाम छ। वाह। खुरानपुर तांडेरो नाम अंबर छ। अन लोक ओळख्याळे छ महाराज। कुणसो तांडो खुरानपुर, समाधान महाराजेरो। हानुच पूछे महाराज। कोनी काई? करन चालू विषय पर हमारे हरिभक्त परायण गुरुवर्य ज्ञानेश्वर माऊलीन सामुती 21 रुपया आणि वर साथोसाथ लक्ष्मण महाराज, लक्ष्मण लालसिंग चव्हाण महाराज राहणार बेलोरा एनो सामुती 51 रुपया सप्रेम भेट छ करन। ये भजनेरे मेळेमा एक फूल चलेगो, फूल चलेगो रे सुगंध मेलगो। ये भजनेरे मेळेमा एक फूल चलेगो, फूल चलेगो रे सुगंध मेलगो। ए प्रेमाळ वाणी ओरो बोल मीठो नाक। नाने मोठेन बापू बोल मीठो नाक। बोल भाई बोल। ए भजनेरे मेळेमा एक फूल चलेगो, फूल चलेगो रे सुगंध मेलगो। ए भजनेरे मेळेमा एक फूल चलेगो, फूल चलेगो रे सुगंध मेलगो। ए प्रेमेती बोला ओरी वाणी रसाळ। वाह भाई वाह, भाई वाह। कतराक करू ओरो वेनी वर्णन। बोल, बोल। ये भजनेरे मेळेमा एक फूल चलेगो, फूल चलेगो रे सुगंध मेलगो। ये भजनेरे मेळेमा एक फूल चलेगो, फूल चलेगो रे सुगंध मेलगो। हाँ, चालू विषय पर हमारे यशवंत भिया पवार, ये हमारे भिया सामुती हमारे श्रावण भ्यान पूर्ण छ काई? हाँ, 101 रुपया सप्रेम भेट छ और साथोसाथ श्रावण किरण। दोई सामुती। हाँ, हमारे उत्कृष्ट असे ढोलकी वादक श्रावण भाऊ खुरानपुर आणि हमारे किरण भाऊ वाघी एनु सामुती सुद्धा हमारे मंडळीन 101 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। दिंडी चालक। हाँ, हाँ। लवू महाराज। अच्छा। 101 रुपया। वाह। हाँ, हमारे समाधान महाराजेर जो दिंडी चालक महाराज खांदेन खांदो लगान चाले हो। दोई भाई असो सुंदर असो गायन किदे। सत्संगेम दोई भाईरो जोड र महाराज, जसो रामायणेर में राम लक्ष्मण र, वसे आज कलियुगे में खुरानपुर तांडेम राम लक्ष्मण रे। वाह। हो, सुंदर सो आवाज, दोई भाईरो प्रेम, कोनी काई? सोबतच। सोबत र महाराज। आज वनुरो निर्बल वेगे महाराज, एक भाई चलेगो, दुःख छ महाराज। आठ भाई, पाच भेन, दुःख छ, प्रत्येकेन छ। एके जाग प्रल्हाद गुरुजी को, सुख दुःख साथी जलमेरो, सब सुखी कुणस दुखारो, राम कृष्ण भीम अर्जुन, दुःख छोडो काही रहून। कोनी काई? हरिचंद तारामती राणी, डोमा घर भरगे पाणी। कोनी काई? साधु संतेन दुःख छोडो कोनी महाराज। जगेरो चालक प्रभु रामराया जन्म लीधो, वन सुद्धा 14 वर्ष वनवास भोगणो पडो महाराज। हो? वाह। कोनी काई? पछे कृष्ण भगवान बंदीशाळेर में जन्म लीधो महाराज, वन सुद्धा दुःख पडो, आपण तो मनक्या छा। हो? पण कन्हा काई वे महाराज, ये जीवनेर भरोसो छेनी। हमार गुरु माऊली की जाके, अरे कना उठ जाए जीवन हिंदोळो। कना उठ जाए जीवन हिंदोळो। अरे रे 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 रे, कना उठ जाए जीवन हिंदोळो। कना उठ जाए जीवन हिंदोळो। ये तो मारो कचुड़ो फूट जाए। बोल, बोल। ई तो मायारो कचुड़ो फूट जाए। मायारो कचुड़ो फूट जाए। ए मायारो कचुड़ो फूट जाए। कना उठ जाए जीवन हिंदोळो, मायारो कचुड़ो फूट जाए। ओ, काचे सरीको जीवन छ आपणो। कसो? काचे सरीको। जसो काचेर भरणी रच, काचेर बंगडी रच महाराज, टचको जर जमीने पडी, तो फुटन टकडा वे जावच। वसो ई जीवन छ महाराज, केन वाटतो तो आपणो महाराज जाय करताने? समाधान महाराज जाय वाटतो तो केन? सपनेम सुद्धा कोनी जाणे महाराज। जे टाइमेन हमेन मालम पडो, एक हानो धक्को बेटो महाराज, धक्को। जसो करंट लागच मनख्यान, वसो धक्को पडो महाराज। म ये माटीन भांडो, मको तू मजा करतो जो, पण आसी मजाक मत करतो जो बा। माऊली, संजू भ्या, म येन को, मको तू हरेक मजाक कर, पण ये मजाक मत कर। ऊ कच बा तोन खरो कोनी पटरो, म गुरुजीन फोन कीदो महाराज। कोनी काय? वाटेनी महाराज, कोनी काय? पण जीवनेर माई महाराज, कितने ही रख लो हीरे मोती, लेकिन कफन में जेब नहीं होती। पण कतराई जर आपण सोनो चांदी कमाते महाराज, आप माऊली हमारो कतराई पिसा कमान चले जातो महाराज, कोई पुछाळते कोनी, कोई एक पुछाळते कोनी। पण काई कमाय? मनख्या कमाय महाराज, मनख्या आणि प्रेम कमाय। गुरु माऊली दुसरे कडेम के, काई करू तार लाखन हजार। काई करू तार लाखन हजार। अरे रे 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 रे, काई करू तार लाखन हजार। काई करू तार लाखन हजार। ये जीवन उधार छेनी ओमा। बोल, बोल। ये जीवन उधार छेनी ओमा। ये जीवन उधार छेनी ओमा। ये जीवन उधार छेनी ओमा। हो, हो, हो। काई करू तारे लाखन हजार, जीवन उधार छेनी ओमा। पछ कतराई जर पिसा कमाते महाराज, जीवनेर उधार छेनी। पछ जर आपण सत्संगेर माई भगवानेर भजन करते विया, समाजेर माई आछो जर वागते विया महाराज, तो ईज खर पुण्याई छ। ईज खर पुण्याई छ महाराज। दिठे आपण आखीती। साधु संत के, येणे जन्मे मज ओळखावे, येथेची मज ती भजावे, येथेची उद्धरावे, येथेची जोडावे नरक यातनेशी, कोनी का? पण यातच आपण करगो महाराज, हमार माऊली स्वर्गेम जागा आस मळी, कत मळी? आतच कळीनी आपण। उजी गुरु माऊली तिसरे कडवेम के, अरे परमेरो बोला, बोला रे पराणी। अरे परमेरो बोला, बोला रे पराणी। परमेती बोला, बोला रे पराणी। परमेती बोला, बोला रे पराणी। अरे कठोर वचनी करू पाळ। ए कठोर वचनी करू पाळ। कठोर वचनी करू पाळ। ए कठोर वचनी करू पाळ। हो, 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 हो। प्रमेती बोला बोल रे पराणी, कठोर वचनी कडू फळ। जसो प्रेम दिया महाराज आपण, हो, जंगलेरो प्राणी सुद्धा कन आय। आपण जर जीव लगाय महाराज, तो जंगलेरो प्राणी कन आय। पण येच मुंडेती जर आपण कठोर वचनी जर, कठोर शब्देती जर बोले महाराज, तो मनख्या कनती मनख्या दूर चलो जाय। हो, चार दने सारू ये जीवने माय छा आपण। कतरा दने सारू? चार दने सारू। आणि ये चार दनेर माय आपणेन काई कमायस महाराज, ये आपणे हातेर माय छ। तू जाये तूचपशी परी तू जागा चुकलासी, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव। हा, हमारो अभय उत्कृष्ट ढोलकी वादक, एनु समुदी सुद्धा हमारे ढोलकी वाळेन आणि नंगार वाळे हमारे किरण भाऊ आणि श्रावण भाऊ एनुन 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। कोनी काय? पण दी दनेर जिंदगी छ आपणेन। कतरा दनेर? दी दनेर छ। एर माईज आपणे हातेर माईज। हो, तारेज हातेम छ, तोन कु जगेच अन काई करेस? हो, काई छेनी महाराज, आपणे हातेम छ, आपणेन कु घडायच। जीवनेर शिल्पकार आपण छा। सुंदर असो जीवन घडान चलेगो बापू, कमी वयर माई महाराज। 30, 35, 40 वर्षेर माई समाज ध्यान करिये महाराज, तांडो छ तोवर लग नाम रिये बापूरो, कोनी का? वा, वा। कारण उन केमेल छ, जिंदगी घर भाडेरो छ। एका दनायला तोडेरो छ। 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 वा भाई वा, भाई वा। बोल, बोल। बोल भाई बोल। तो आतरा बोलतो ह्यो। हा। वडगो। कोनी मन कोनी आव बापू। कोनी आव। वो आये पण कसो हनो धुरो पदा जायो आणि बिचक बाचक वे जाय। हा, आपले नाव सुने? हा, जमच। हेलो। श्रावण भाई, तोन हमार शेर सोगंद छ, ओतरा बोलू लागाव।